क्यों ना के देतनी जवन ऐसन तमना के देही ये लेकिन बढ़िया दाम मिले के चाहिए। तू पैसा पर बेचा गोलू तू जवने ऐसे तमने के दे चलबू क्या है ना बढ़िया दाम मिली वो करे के देही वो जाना तरल है ना मंगरू बा चेखरू वो कि हम ही चढ़ा के बानी पूरा जितना है हमार टोपरा बा खेत ओ तना खेत के धान के पुआरा आराम से रखले रह लबर झबर जे पुआरा काटात रह धान आ पुआरा गंजात रह तो आवत हम खरीद के ले जाके मैं कुटी काट काट बेच दिया सन अब न महंगा भइल बा पुआरा 8 बीघा के पुआरा के रखले बानी गाला एजा से लगाई ओजा तो कामना के बा हो गांव घर में हमारा तना खेत वो बा आदि मगो बा इतना महंगाई बाटे पुआरा के कुटी तन की महंगा बेचाता आ घर में एक घर भूसा रखले बानी आ ये घर भूसा ऊ बेच देही बा ई बेच देव तो कसहू ना तो 10 काठा खेत हम लिखवा ले ऐसा सोचले बड़ी जा। लेकिन ये भाई राम जतन बूढ़ा वो बीच खूब घूम घूम के पुआरा खरीदवावत रहना कुटी कटवावत रह ऊ नइखन त का भइले तिवारी बूढ़ा के गाड़ी बिया मुन्नर फूफा कहाई ना उहाँ के अबे गाड़ी बिया उहो काट चले ले उहो बेचलन जा ऊ त बेचबे करलन जा हौ बहन छिनारा पंपुआ बावन उहो अबे बेचेलन मोय जाना ओइहन जा दौड़ दौड़ के फलाना वो अपन पुआरवा कतना के देबू ए गांव घर में न ऐसा ऐसा आदमी बड़न के पुआरवा मेहरान चोरा चोरा बोझा में बांध बांध लेके जा तड़ी सा बांध के लेके जइबू जा हम अगोरा बना सब कोई साग अगोरला चन्ना अगोरेला आ हम पुआरा अगोरी ना हो का जन तो देखे हम छोड़ छाड़ दे ही बस ही यइबू जा या बांध के उठा के लेके जइबू जा हम उड़न बाज उड़त चिड़ई के ना गाड़ी में हरदी लगाई ना लेकिन ये कहूँ मेहरानो और मोर बना दे पहले हम का हो ए जा बैठल बनो तीन तड़का तीन तनी हमरा के हां कहाँ घर है अच्छा देखो बू का हुआ अपन हाँ बड़ा ढेर दूर में जा टोना मत कही जा कब बीघा का है 8 बीघा के हो 8 बीघा का तो कितना पैसा लेबे कतना लेबू हां तोर ले पुअरा खरीदई अरे बड़ा हमर बाड़ी से 10-20 गो गाय है आप तो खैला बिना मर करी तो काहे के तना रख ले बड़ा के मुआ उतर का करबो पैसे फसवा दले से गो पगले के मेहराज रहल अच्छा कहते किन ल 10 गो बैल किन ल 10 गो भैंस किन ल तो 10 गो बैल का हर जो त काके हुए बैल वाले हर के तब तो बेचवा दे तू हमें कल हुआ बका हां तेल फेरला कल हुआ में हां आधे तो हमर गाल रहा है दे दो कल पैसा के दे आई कितना के बा कितना 25-30 हजार के बा मोइल हां नहीं 700 में दे देबो तो हिसाब से लेबे बड़ा कतना देबो बताओ दे 15-20 हजार ले लो तू हां महंगाई तो देखते बोलो चलते बा पुआरा के तो 20,000 देबो कि 30,000 जे खर्चा तो वह जानता अरे ई दिमाग गाड़ी पर कमार पता चल चढ़ाई लगा तो पूरा कर दे में अरे मोना गाड़ी पे पता होला हट पागसन का पैसा कमाई में भार नहीं खे सुनाई जाने जाता जा तू पुआरा लेबे बड़ा के मजा करेल बड़ा क्यों ना एंगल से लगा तू पुआरा खरीद लेबो खटले रहली हाथ में काहे के से तो एक बार होनिए खटले रहलू होनिए कहां तक हरियाणा एक बार कहले रहलू 5 बीघा एक बार देले ना रहलू पागल हड़े का रे तो दे दो काहे के से जइबा कि ना तू जइबा जाना तो उठा न ढेलावा कि मार कपारे फूट भागा गेले तो हरा नियर गिरा तो बहुत मिली पुआरा हां जाते तो बानी ना देबो तो जाना जाता तो हां जात न बानी बतावा हो ऐसा नहीं पागल सन का है आइल के दिमाग खराब करके रख देलस पुआरा खरीदे आइल बा लेकिन आदमी इहो बात कहेलम कि आदमी से ना मिलावल जाला आ ठीके तो देत रहल ह बुलाई का ते हो सकेला कि दिमाग में मजाक करत होई कोनो ठीक बा का हो भौजी का हो एरिया का करतलू हो घरे हो आइल बना मेहमान खाना वाना देखे के बाटे
हम हेजा का करतनी हां एजा देबे खातिर न आइल बानी देबे खातिर हां ये मर्दे कामना के देतल हो केवना के देतनी जवन ऐसन तमना के देही ये लेकिन मर्दे बढ़िया दाम मिले के चाही तू पैसा पर बेचा गोलू तू जवने ऐसे तमने के दे चलबू काहे ना बढ़िया दाम मिली ओ करे के देही बो और ये मर्दे कहीं के जौन पैसा ज्यादा दे दियो तब तो वनी के संग चल जीबू तू चली पगल आइल बड़ा हम जाइबो माने वनी के दे देबू तू हाँ तो तू का जानता दिमाग लगा के रखले बनी दिमाग लगा के ये मत अब तक लोगों के देले वाली अबे कहाँ कोई के ना ये साला कह के भौजयू हमार ओइसे नहीं लिखली क्या कोई के भी नहीं दिले हो जोगो के सोच के बढ़िया से रखले बानी तू का जानता बा लेकिन अब देबे करब ना देही तो बारिश पड़ जाई ये ना मत तो तो- मैं सब ना मौना जाई ये बताबो का तू पैसा पर दे तलू भैया के तू देबू तो का घर जाई चुप रह अब का कहाँ धरिहन हो हां उ कहाँ अब धरिहन धरे के जगह बा के धराई कामन छी माने कुटी कटावा के आ चाहे कुछौ बाग मर्दे भौजी को हाथ लेके हम पैसा पर दे हम दूसरा की समझ त का जानतड़ पूरा ये जैसे हो जा पुअरा रखले बानी पूरा गांव घर में बटवावे खातिर पैसा पर दे वही खातिर पैसा पर दे खातिर हां तो ये अबे कोई ना नहीं न छ बा के एगो मेड़ की बार के हाथी गो आई रहा बावना लेखा आदमी न को तना की 30,000 दे देही ये मत भौजी उ पैसा ज्यादा देला दूसर कोई ना दियो सो ओके पागल मत समझियो वही तरह बोलेला ऊ हां कहो पुअरे ले बोल रहा हम जानता नहीं न तो तू का जाना तलू कि दूसरा चीज ले वाला का बक खंजन की मजाक करता हूँ मजाक करता आज तू पैसा 30,000 दे तो मत तने पूरे कम 22-3,000 ज्यादा दियो सो इतने बा पूरा बता 8 बीघा के जैसे उजा तकले बटे तनकी का पुअरा निकल हमनी के धान बढ़िया बेरे भौजी ओकर भैंस गाय वाली से ठीक न वही से पैसा दे तो तने दूसर गोड़ा ना दियो सो ओकरा कलहुआ बातिल पेरे वाला हां कुलची बाटे उ कमो कर दे अच्छा ये बताओ कि नारियल के तेलवा पेरला गड़िया के हां तनु करे कहाँ का पेरला तब का सब चीज उपेरेला हां नरियर से तेल ले ले करू के लौका के नेनुआ के सब के तेल निकाल देना माने सब कुछ के तेल निकालेला सब कुछ के तेल निकाल देना हम भुला ना जातनी कहे में उ का कोई गो नाम बाटे ओकर अच्छा हमारा लागत है कि रेड़ के तेलवा पर न परियार हां तारे आजी के कपड़ा को धरे खातिर उनके कहाँ से आई रहे ना आग मत भौजी आज ही हमार न पहले रेड़ के तेल बहुत लगावत रहे काफी आ छोड़ा हो जाए दो कि कहाँ बड़ी बोल हो पर देखो ना हम तो बोला लिया वो उनके दे देखो। दिया जाओ हम ओकरा के न पकड़ के लियाव तनी ओकरा से बात कइले रहन ठीक न तू आ बा का दहलू मत कहीं तू ही बतेल रह तब का आ चलो घरवा आइल बनो से दुगो आदमी चला हो हम का जाना तनी हम जाने कि चला बेहर ले दिया हुआ जी तो ठीक हो जाई तू माइल आइलू एगो आइल हूं रला बेरी बेरी थोड़े ही असले खाती नहीं इतना चौथैया बड़ा ना पुगरा के कि एक बेर का बेर बेर रहन जा जे करना ताव रहेला ना उ ज्यादा पैसा देला ले जल्दी में जे रहेला का के था माने जे जल्दी में रहेला ना अच्छा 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 वो आई ना छोटका हाँ। ई सबसे ज्यादा ये करे के आदमी पुआरा बेचे ना यही से ना ओ टड़क लाद के ले जाला पुगरा ले जाएंगे कूटी कुटिए कटवा के माने पुआरवा किन लेला कटवा के लेके जाला अच्छा, खोला अच्छा। में ला देला सुना तो चला घर जन लो हम्म न हां तो देखल जी ना तो देखल जी राम जतन के दे दिया जी बड़ा के चलो चलो चल ए जक्सन की ट्रैक्टर बैठन हो ट्रैक्टर के कमी बा मर हां ये जैसे लगाई हो हाँ। जा तक ले सिंजुआ ले लेके आयो ओती से लेके हर सगर उहे ना काटता तो ठकुरा बता। मकुरा कुल जा जा गाड़ी के कमी बा जे करे मन करे से छाती कटवावा ओने छाटियो कटवा के बेच दे के ले गांव में का हटा के छाटी कटवा के बितियो लेके चल हां बाबूजी तू ना खूब लेके देख देख जरे लो गांव में के सोचलू ना कि अपन सामान कोई के देही काय कतन दे फ्री के तो अपन कुछ दइए नहीं कि सकत आवता बात बते चलो